नाजरीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे मेड़ में ख़बर ॾींदा हलूं त मेड़ लॻ ॻोठ कोलाची वासी जे इम्तियाज़ अली सोलंकी, मसामत ख़ानज़ादी, मसामत साहिबज़ादी सोलंकी, अब्दुल्ला सोलंकी, वहीद सोलंकी ऐं ॿियनि पारां एहतजाज कंदे मीडिया आॾो दाहींदे चयो आहे त छा मसलो आहे तुंहिंजो? ऐं मसालो इहो आहे त असां अब्दुल अमीर शेख वटि मेड़ में सलेमान सेंटर वटि तुंहिंजो नालो छा आहे? इम्तियाज़ अली सोलंकी, ॻोठ कोलाची, तालुको मेड़। जी जी, छा ॻाल्हि आहे? जीअं नंढड़ो असांजो असां 2 ॾींहंनि खां पोइ इन कीअं असां गैस में रखाइसीं, असांखे संतोष मुनीर सभिनी जवाबु ॾिनो। हिन चयो त मां राहींदुसि, असां जेकॾहिं सही आहे त तव्हां राय ते न आहे त न रायो। जी न छोकिरो सही आहे, मुंहिंजी फीस थींदव 10 खां 15,000 ताईं। असांखे ठीकु आहे, असांखे अॼु 8 ॾींहं थिया, कल्ह खां वठी जेको छोकिरो आहे माना वफ़ात करे वियो। असांखे चए पियो त हिन जी जेका दिलि हले थी, असांजो हिन जी दिलि हले ई कोन थी। असांखे दवाऊं 10 खां 15,000 ताईं वरी बि लिखी ॾे। असांजो छोकिरो त आहे ई कोन। तव्हां चओ था की न बाबा छोकिरो आहे, दिलि हले थी। असां चओ त हीउ छोकिरो त वफ़ात करे वियो आहे। जी की बाबा मुंहिंजी फीस ॾियो, पोइ तव्हां भली भली। घणा ॾींहं डॉक्टर अमीन से कोट रहिया? असां तक़रीबन 8 ॾींहं रहियासीं। डेली जो ख़र्चो घणो डॉक्टर? 15,000 ताईं हुयो। हींअर ताईं घणो ख़र्च करे चुको आहे? 1,00,000 थी वियो आहे। हाणे तुंहिंजो मुतालबो छा आहे? असांजो मुतालबो असां इंसाफ़ कयो ने, असां हिन मथां FIR कटाईंदासीं। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।